पूरा होली में मुंह कान सब पीला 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 पीला। मजा आ गया। यूनिवर्सिटी के मतलब होली रहिस, ओकर बाद कल हमन जा सकथन नारायणपुर, ऐसे प्लान बनत हे, कुछ फिक्स नहीं है। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। संगवारी हो, आज मैं सुबह सुबह एक नंबर तैयार हो गए कॉलेज जाए बर। ये तो मोर बैग तको तैयार हो गया मस्त, और शंकर तको तैयार है। और देखो पूरा प्रोजेक्ट वाले वर्क मन बिखरे पड़े, मतलब अभी प्रोजेक्ट ही लिखत रहे, उसे आज लेट तको हो गए क्लास जाए बर। चलो चलथन फटाफट से क्लास, काबर कि आज तो गाली सुनना तय है। लेट हो गया ना बहुत ज़्यादा, अगर नहीं होता तो नहीं सुनते, लेकिन बहुत ज़्यादा लेट हो गया। चलो फिर भी कोई नहीं, चलथन, गाली तो रोज सुनथन, आज सुन लेबो का। तभी संगवारी हमर मस्त कॉलेज बर जात हन, लेकिन ये देहत वापिस आथे। कैसे हो गई? क्लास नहीं लगत? लगा। हाँ तो? ते कैसे इति आगे? फॉर्म जमा कर। सर नहीं है? सर आ रही। फिर अभी संगवारी हमन मस्त यूनिवर्सिटी में आ गए हन मस्त, अभी सब झने मेर इंतजार करत हन, काकर नहीं पता। अब एती है हमर यूनिवर्सिटी बाबा। तो चलो मस्त चलथन प्रोजेक्ट वोजेक्ट ला जमा करे बर। और निकल जमा बस करबो बाबू, आज तो सिर्फ क्लास ज़्यादा अच्छा से नहीं लगत है, तो निकलना है बस, और कुछ नहीं। तो अभी संगवारी हमर मस्त प्रोजेक्ट है जमा हो गए, खतरनाक वाले, मजा आ गए। अउ दे डोमेस, अउ दे शंकर कहाँ चढ़ के बैठे। मैं इतना खुश हूँ। एकदम मस्त, हाँ, मजा आ गया प्रोजेक्ट जमा करे में। बाकी कुछ मजा नहीं आइस, लेकिन प्रोजेक्ट बस जमा होइस। और क्लास व्लास तो आज हमन नहीं गेन, लगिस हे क्लास लगे बर, लेकिन हमन नहीं जा पाए, एकदम लेट हो गए ना, 1 घंटा लेट, 1 घंटा के खुद क्लास रहिथे, तो काला जाबो। गाली से हम जाते, लेकिन प्रोजेक्ट लिखत रहे ओकरे सेती नहीं, फिर जाथन क्लास के, कभी ऐसे गैप वैप नहीं करन हमन। कैसे जी? हाँ जी। हाँ, हाँ, हाँ। तो अभी संगवारी हो, हमन मस्त यूनिवर्सिटी के बाहर निकले ना, कुल्फी वाला लगे थी, कुल्फी वाला, तो कुल्फी खात मस्त जाथन। अब आज की पार्टी शंकर के तरफ से है। ये तो खुद खात है, वो लइका मन असन खात है, का होता है? महुआ। लइका बने में जेन मजा है ना, तेन मजा कुछ भी नहीं है ऐसे टाइम में खास करके। चलो मस्त खात के जाथन घर। तो अभी संगवारी हो मस्त निकल गए हैं। ये का बोलते हैं, डोमेस मन के रूम, इधर जाथन, क्योंकि खाना वाना ज़्यादा बन गया, गाड़ी के रूम में, तो इसलिए दूसरे रूम में खाना हुई आज तो मस्त। हाँ। चलो चलते हैं एक नंबर वाले। है बहुत खतरनाक वाले धूप से, धूप से बहुत गुस्सा आते बस, बाकी सब बढ़िया है। तो अभी संगवारी हो मस्त एक नंबर रूम पहुंच गए हैं। ये दे भावेश, उनके भावेश तो पहले ही आगे। और हमन हाँ देखिए, एक दर्पण का करे? ओए डोमेश, दर्पण का करे? दर्पण का करे? दर्पण नीचे लग रही इस रूम में। पहले लग रही? हाँ। तुम्हारे किस्मत अच्छे है रे बाबा, सब चीज लगे लुगाए मिलता है। एक नंबर मस्त। अभी संगवारी मैं मस्त सीधा खाना खाए बर बैठ गया हूँ। धन्यवाद डोमेश भाई। ये देख, एक नंबर मस्त टमाटर की चटनी, आलू डाले वाले और भात। दबा के खाथन मस्त। आमा चटनी होही देना। नहीं है भाई, आमा चटनी। तो अभी संगवारी हो मस्त डोमेश मन के घर ले खा पी के एक नंबर वापिस जाथन रूम तरफ मस्त, एकदम सुस्ताए सुस्ताए वाले, एकदम मतलब आलसी तको लगत हे, धूप तको लगत बहुत जोर से, काबर कि अभी खाना खाना, फिर खाना खा के तुरंत निकले हैं। चलो चलते हैं रूम फटाफट से मस्त वाले। तो अभी संगवारी हो हमन मस्त रूम जात रहे ना, लेकिन देखो हमर हालत ला कैसे होगी। बीच में इस पूरा कलर वलर लगा दिस और जल्दी घर। घर। प्री होली हो गई हमर, प्री होली, होली के पहली प्री होली, हैप्पी होली सबो झन ला संगवारी हो। लेकिन आज होली नो है, हमन बस होली जैसे होली खेल डरेन, पूरा गए हो गए चेहरा एकरो मोरो दोनों झन के। चलो भाई रूम दिखन। संगवारी हो मस्त एक नंबर रूम में पहुंच गए हन। अब हालत खराब हो गई दोनों झन के, देखो कलर कैसे लगे पूरा खतरनाक वाले। मोर बैग तको पूरा पीछे तरफ कलर कलर हो गए, एक नंबर कलर ही कलर पूरा पूरा एक नंबर वाले, मस्त वाले, मस्त वाले। तो अभी संगवारी हो मस्त प्री होली खेल रहे हैं, एक नंबर मस्त वाले, मजा आ गए होली खेले में। तो ये देखो, देखो कैसे हो गए। ओए बंदर इधर देख। पूरा होली में मुंह कान सब पीला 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 पीला। मजा आ गया। यूनिवर्सिटी के मतलब होली रहिस, ओकर बाद कल हमन जा सकथन नारायणपुर, ऐसे प्लान बनत हे, कुछ फिक्स नहीं है। तो ओकर सेती आज सब झन संग खेल रहे हैं मस्त वाले, लेकिन खेलन ओकर मैं वीडियो नहीं बना पाया, तो सॉरी सब झन ला, वो नहीं दिख सके, बस यही वाले वीडियो दिखी जेन ह अभी बनत हे तेन ह। तो अभी संगवारी हो मस्त रूम में आहन और फटाफट से बना रहा हूँ मैगी, काबर कि भूख बहुत जोर से लगत रहिस। और अभी आहे दे भावेश काका हमर अउ शंकर, चलो मस्त मैगी खाते फटाफट से एक नंबर वाले। ले का खात रहिस? तो अभी संगवारी हो, हमन मस्त एक नंबर रूम में आ गए एक नंबर। अभी देख एती है भावेश भाई और इधर शंकर, मतलब रूमे में रहेन, नाश्ता वास्ता करे हैं मस्त मैगी वैगी के बाद ना फिर गए सब्जी उब्जी ले बर मार्केट। का सब्जी लेके आए हैं? अंडा। आज अंडा बनाते हैं, कल जाबो होली में, घर जाबो मस्त हमन। हाँ, प्लान फुल हो गए, सक्सेसफुल वाले। तो ये अभी भावेश बनात हे मस्त, कका जी हमर अंडा साग, अउ बड़ लेट से बनात हे, 1-1.5 घंटा ले ऊपर हो गया, अभी तक कुछ नहीं करे। कितने के 1-1.5 घंटा होए हे? तो कितना होए हे? अभी तो आज तो खुदे धर के। वो तो बोल जल्दी बनाना चाहिए भाई, भूख लगत हे यार। अब तो खा है। हो गया भाई, चाय फुल। चल भाई चल यार, बना, जल्दी बना बस यार। तो अभी संगवारी हो, देखो मैं कह रहा हूँ एकदम लेट से बना दी के। देखो एकर अभी तक सब्जी बनते, का का मसाला डाल दुनिया भर के। अबे तो वीडियो बना रहे थे भाई, एक ठल्ला। वो अब ये देख, मोर चावल बन के भाई, मोर चावल नहीं बने रे, चावल चढ़े नहीं तब के मैं वीडियो बना के चालू कर मुझे। वाह। कुछ भी भाई, तो अब ये तो कोई मतलब नहीं भाई, वो दुनिया से कोई मतलब नहीं, अपन मस्त फोन खोज के तो बैठी है कोंटा में। चलो कोई नहीं, होते मस्त है, जल्दी बना भाई, लेकिन भूख बहुत लगत है यार। तभी संगवारी हो, मस्त खाना वाना तो बन गए एक नंबर वाले, एकदम लेट से बने लेकिन बन गए, और सब्जी तो एक नंबर दिखत है। चलो मस्त खा लेथन खाना फटाफट से एक नंबर वाले, सब दोस्त यार मन मस्त हंसी मजाक करत करत। तो अभी संगवारी मन मस्त खाना खाए बर बढ़िया एक नंबर। अभी तो सब झन खाना खावत है, ये बात। सब्जी एक नंबर लगे होही शायद, अब्बड़ देर में बने। कैसे लगे बता, तीन बता ना। चलो शंकर बने बोल, बने। तो अभी संगवारी मन मस्त खाना पीना एक नंबर हो गए। अउ ये दे भैया मन बाहर भाई मन ह, बाय बाय, जय जोहार, जय राम, जय छत्तीसगढ़। हाँ, ये दे डोमेश बस जा, मतलब का नाम हरे एकर, भावेश यार, भुला जाथे, गलती से मिस्टेक हो जाथे भाई, सॉरी यार। तो भावेश जाथे, अउ हमन सब जाबो अंदर कुरिया में, ताला लगाए बर आहन हमन बाहर में। जा निकल, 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 पहली फुर्सत में निकल। तो अभी संगवारी हमन मस्त एक नंबर रूम में बैठ गए हन, ये दे। अउ ओमन दुनो झन तो चल दिन मन अपन अपन रूम मस्त। अउ मैं हो एकदम थक गया हूँ, मतलब खाना था एकदम मस्त, यहाँ तक खा गए, मजा आ गई, मस्त लगी सब्जी भी तक। तो thank you सब दोस्त मन ला। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। चलो मस्त मैगी खाते फटाफट से एक नंबर वाले। लिखा खात रहे।